हेलो जी, राम राम सारयां ने। आज के म्हारे व्लॉग की शुरुआत होती है तबीयत ख़राब होने के साथ। आज हो गई थी मेरी तबीयत ख़राब, जब आज तो म्हारे काम भी बहुत वारी जाकर बण्या, और काम भी के बण्या, मीलू बुलाया दोपहर ने स्कूल में, तो एकदम जमा उल्टी पड़े थी, सर चकरा रहा था, माँ बेरा नी के हो गया। फिर देख्या तो बीपी बढ़्या पाया। फिर दवाई दुई लेकर आई ये और बीपी चेक करवा के आई, तो फिर बीपी बढ़ रहा था, इस करके दवाई दुई लेकर माड़ी आसंग सी होई। उसके बाद फिर ये बर्तन बार्तन, बिस्तरे बास्तरे, मीलू ने बटले करे सारे सब किमे, फिर यो अपना कर करा के लाग गया था पढ़न। और फिर हमने बर्तन बार्तन मांज लिए थे, दवाई दुई लेकर होगी थी आसंग सी, शाम का हो गया था फिर टाइम। और पूरा दिन ये रोटी बना तो दी थी सुबह नू ए, लेकिन खाई नहीं किसी ने भी, फिर ये बच रही थी। चल मखा ये ऊँ भी आड़े गेरांगे, आड़े तो बतेरे गेर दे, हम खेतां में पिलू रहे थे बेचारे, छोटे छोटे हैं, उन खातर लेकर चले गए थे मामे। और फिर मामा आ गए थे अपना खेतां में। खेत में आने के बाद फिर माम ने टोए में पिलू रहे, इसमें उनका, इसमें मतलब जो घोंसला था उनका, जो घर था, उसमें मिले नहीं रहे थे, बेरा नी कित उतर गए थे। फिर माम ने सोचा चल मखा मैं तो आड़े गए, तो मन्ने आड़े डाल दी। फिर सारी की सारी रोटी कुछ इसमें खील खाल भी थी, पन्नी में बच रही थी, माम ले आए थे, मखा इन आगे खा लेंगे, आप आके जब भी आ जाएंगे। फिर माम इन्हें डाल डूल के और फिर या पन्नी भी साथ में डाल दी, माँ पन्नी तो दूर कर दे बेचारा का आगे अड़ेगी या। फिर माम ने पन्नी हटा दी थी एक पास और फिर माम डाल के अगान चले गए थे। चल मखा थोड़ी दूर लग और हांड आवांगे, लेकिन ज़्यादा दूर लग म्हारे पास जाया ही नहीं गया। माम आड़े मंडेरी पे बैठ गए, ये ओकड़वा रखी थी। और फिर माम ने देख्या आड़े ये कई पेड़े थे लील बढ़िया के, और आजकल के तो बालक इन्हें कोन जाणदे होंगे। शिवानी तै पूछो तो बोले मैं जाण दी के हैं, बाकी माम छोटे छोटे होया करदे ना, जब इन लील बढ़िया के लिए सारे हाथ नीले कर लिया करदे। जिस जो जो इन्हें जाणे कमेंट करके बता दियो थाम सारे। भी लील बड़ी देख राखी है या वो हम छोटे छोटे होया करदे ने खेतां में जाया करदे तो इनके गेली सारे हाथ लीले कर लिया करदे, जमा रंग सा लाग जाया करदा सारे हाथां पर को। तो फिर माम आड़े बैठे रहे, ये कृपया ना आएगी कुछ कुछ, थोड़ी देर बैठ बूठ के फिर माम उल्टे चल दिए थे घरां की ओर। फिर माम ने जांदे देख्या, माँ देख्या इब आ रहे हैं कि नहीं ये पलीरे, लेकिन इब तो आ रहे थे, दो बैठे थे, बाकी तो बेरा नी कड़े जा रहे थे। फिर माम आ गए थे अपना घरां। घर आने के बाद फिर मैंने चढ़ा दिए थे नमकीन चावल, बनाने चालू कर दिए थे, क्योंकि रोटी यानी मेरा तो जी नहीं करा था, बस उसकी बना देंगे पाँच चार, बाकी तो नमकीन चावल चटपटे ही बना के लासी लूसी गेली खा लेंगे, सुकारा हमन हो जाएगा। सुबह की उल्टी पड़ रही थी ना, तो जी नहीं करा था कुछ भी खाने ने, कुछ चटपटा का जी कर रहा था। तो फिर मन्ने आगे पीछे नमकीन चावल पाया करे, क्योंकि राजी होकर खाया करे मामा बेटा नमकीन चावल। तो डेली एक, मतलब पूरा टाइम में एक टाइम बेशक तो नमकीन चावल दे दो, माम राजी होकर खा लेंगे, मतलब इतने पसंद है माम ने। तीन टाइम में तो एक टाइम डेली नमकीन चावल माम खा सकां हाँ। तो फिर मन्ने आके बना दी, तो साथ में बना दी तो उस खातर थोड़ी बहुत रोटी, और फिर म्हारे नमकीन चावल बन के हो गए थे तैयार। और फिर माम ने डाल लिए थे तीनों माँ बेटा ने, मीलू भी था और ये विशेष आ गया था, और लासी का ले लिया था एक गिलास, और खाण पीण में हम लाग गए थे। तो ओके जी, राम राम सारयां ने, होता हमारा व्लॉग यहीं पर समाप्त, तो शेयर कर दियो।